जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। ट्रेन म मिलिस लवारिस हालत म 22 किलो गांजा बरामद, आरपीएफ के बड़का कार्रवाई। छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा जिला के चांपा रेलवे स्टेशन ले गांजा बरामद। चांपा आरपीएफ विशाखापट्टनम अमृतसर ले जवैया ट्रेन चांपा प्लेटफार्म नंबर 2 म 6 बजे विशाखापट्टनम जइसने छुटिस, प्लेटफार्म म अनजान आदमी द्वारा चलत ट्रेन म एक बैग म रखे 22 किलो गांजा रखे रहिस। ड्यूटी करत आरपीएफ स्टाफ ल देख के सामान छोड़ के भागे लागिस। आरपीएफ सामान ल पकड़ के किनारा करत जांच पड़ताल करिस, तब पता चलिस कि भीतर गांजा रखे रहिस। लगभग 22 किलो के गांजा रहिस। ए कार्रवाई म आरपीएफ थाना प्रभारी पी तिवारी संग पूरा स्टाफ आरपीएफ के योगदान रहिस। सीजी पंचायत न्यूज ले जय ठाकुर की रिपोर्ट।